हमू ला लेटर लिखे हन, अउ लेटर दे बर मतलब चार चक्कर पहिली काटन गली में, दिख जाए जल्दी से दे के भागन, ददा मत देख ले, मार मत पड़ जाए। ललित सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर सीजी नरेश में। अभी 17 जून के तो फिल्म आवत है लव लेटर, जेमा आप मन अच्छा भूमिका निभाए हो। आपसे पर्सनल एक सवाल करना चाहत हूँ, जैसे कि फिल्म के टाइटल है लव लेटर। जी। आप मन अपन जब पढ़ाई लाइफ में या स्कूल लाइफ में कोई ऐसे रहिस होही लड़की खूबसूरत, जेकर लिए आप दिल धड़कत रहिस आप मन के, पहली बार धड़किस होही, तो भाई, आप मन चिट्ठी पाती लव लेटर लिखे हो, ओकर बारे में थोड़ा अनुभव बताते हैं। सबसे पहले तो आप सबो ल जय जोहार। भाई, हर युवा दिल म कहीं न कहीं एक अइसन समय आथे कि ओकर मन म, ओकर दिल म एक ठी संगी बर कहीं न कहीं भावना उठथे। तो आप मन को लेटर लिखे हो सर? हाँ भाई, काबर नहीं लिखे हन जी। हमू ला लेटर लिखे हन, अउ लेटर दे बर मतलब चार चक्कर पहिली काटन गली में, दिख जाए जल्दी से दे के भागन, ददा मत देख ले, मार मत पड़ जाए। अच्छा, ठीक है, तो दर्शक से का अपील करना है 17 जून की फिल्म देखे बर? आप सबो दर्शक से अनुरोध है कि 17 जून के आवा, अउ लव लेटर ला देखा। ये हर युवा के दिल में, मतलब आज हम बुढ़ा भी गए हन, तो कभू न कभू हम ये समय में रहे होबो, जब हमरो मन में मया दुलार के, प्रेम के पीका फूकते होही, तो आप सबसे अनुरोध है कि आवा अउ लव लेटर ला जरूर देखा। धन्यवाद।